ओम हरे ओम मा ओम भुव ओम स्वाहा ओम भूर्भुवः स्वः नमस्ते रुद्रमन्यभूतोत एकवे नमः बाहुभ्यामुतते नमः याते रुद्रशिवातनुरघोरा पापकाश्नी तयनस्तन्नवासन्तमया गिरिशन्ता विजागशेः यामि कुङ्गिरिशन्तहस्ते बिभर्ख्यस्तवे शिवाङ्गिरित्रताङ्गुरुमाहिंसेः पुरुखं जगदा शिवेन मजवात्वा गिरिशाच्चा पदाम विजताना सर्वमिज्जगदक्षं सुमनाशतं अद्यभोजतिभक्ता प्रथमो दैव्यो विगगाहिं च सर्वञ्जं भयन् सर्वाश्च जातुधान्यो नराचिः परशुभ असौ जस्ताम्रो अरुण उत्पभ्रुः सुमङ्गलः ये चैन गुङ्रुद्रा अभितो दिक्षुश्रुताः सहस्रशो वैखाहेड ईमहे असौजो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनाङ्गोपा अदृशन् नुदहार्यः फदिष्टो मृटयातिङः नमोऽस्तु नीलग्रीवाय तावद्राक्षाय मीडुके अथोजे असि शतवानो हन्तेभ्यो करं नमः प्रमुञ्चतनवनस्तोम्भयोराग्न्योर्याम्बा दाश्चते हस्तैखवः पराता भगवो पप विजयन्धनुः कपर्दिनो विशल्यो वाणवा उत अनेशन्नश्यज इखव आपुरुषनिखङ्गधे याते हेतिर्मे दुष्टमस्ते बभूवते धन्मुः दयास्मान् विश्वतस्त्वमक्षमया परिभुजं परिते धन्वनो हे दृशमान् वृडस्कु विश्वतः अथो ज इखुतिस्तवारे अस्मन् निधेहितं न अवतित्य धनुष्टकुंसात्राक्षसते खुदे निशीर्जशल्यानां मुखा शिवो नः सुङ्गना भव नमस्तायुधाय नाथताय दुष्टवे उभाभ्यामुदते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तमुतमानो अर्भकं मानौ क्षन्दमुतमानौ क्षितं मानो बधेः वितरं मोदमातरं मानः प्रियास्तन्मूर्तरीरिखः मानस्तोके तनयं मानयायुखिमानो गोकुमानो अश्वेखुरीरिखः मानो वीरानुद्रभामिनो बधीरेहुमन्तः शतमितवाह वामहं नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशाञ्जपतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः सक्पिञ्जराय दुःखीमते पथीनां पतये नमो नमो हरिकेशाय पवीतिने पुष्टानां पतये नमो नमो बबुलुषाय व्याज्ञेनानां पतये नमो नमो भविष्यहेत्ये जगतां पतये नमो नमो रुद्राय